यो मूं वीडियो बनाई रू, आप लास्ट तक अणी वीडियो ने देखजो, ताकि आपरे वाते बहुत बढ़िया रहेगा, क्योंकि आप 100-200 किलोमीटर सेठ ऊं भरोसे आस लेन आओ, पुष्पराज जी वटे मलेला। अबे कणी समय मलेला, कई नी है, जो यो मूं आइडियो बताई दूं, आधा मनका ने देखो पतो पड़े नी और आई जावे और पछे आस करनी निराश नी वेणी चावे बस, क्यों खर्चो करी ने आवे इंसान। तो वणी वाते मूं आपने बताई रूं, वे चीजें आप करना आजो, ताकि आपरे वाते बहुत फायदेमंद है और सबूं ज्यादा मारे वाते फायदेमंद है। क्योंकि यार आस बड़ी वे, आस टूटे तो एक मारो भी दिल दुखे। अबे नराई जणा आवे जो वणा ने कई एक आईडी रो पतो नी पड़े, और मारे कई एक आईडी माते मूं टाइम टेबल सब कुछ नाखी राखूं, मूं कटे हूँ, कई हूँ, तो जणा ने फॉलो करता आवे वे फॉलो कर दीजो, और जणा ने फॉलो करता नी आवे, वणा रे वाते मूं यो बताई रू हूँ, जो आपने दो तीन अखर ही नाखना जो तुरंत फॉलो वे जाए, आपने पतो पड़ जाए और स्टोरी चेक करी ने आणो, ठीक है सा? मूं बताई रू आपने, सब जणा चेक कर लीजो। सब सरल है। यो हूँ तो इंस्टाग्राम खोलियो, यो JAMM लगाई दो बस। या आएगी आईडी मारी या, ठीक है। अणी अकाउंट ने फॉलो कर दो अगर अपने खाना रा वीडियो देखना हुए तो। और मारा अगर टाइम टेबल देखना हो तो ये साइड में दो लकीर नी लगी री है, दो, ये तो अटे आप जाई ने फॉलो कर दो, ठीक है। तो आप ये फॉलो हो गया तो अबे अटे अणी में कई आप सब कुछ देखी सकी रहा हो आराम ऊं, कने कई दिक्कत ही नी, आराम ऊं, मूं कणी टाइम पे आऊं, कई है, सब कुछ अटे टाइम टेबल सब कुछ आपने मिल जाएगा, या वाली आईडी मिलेगा आपने। और खाना रो टाइम टेबल बताई दूं मूं आपने, होटल रो सुबह 12 बजे हूँ चालू हुए, दन में 4 बजे मंगल वी जा, पाछो शाम रो 6 बजे हूँ राते 12 बजे तक लास्ट है। और आप मारे ढाबा माते पधारो तो वीडियो बनाओ, तो आप आपरी जिम्मेदारी बनाजो, बाकी मारी कोई जिम्मेदारी नी रहेला। आप वणवाई रहा हो, आप आपरी मर्जी वणवाई रहो, कोई जोर जबरदस्ती नी है। और समय पधारो, ड्रिंक बिल्कुल करीन मारे अटे नी आणो, थोड़ी घणी भी नी करनी ड्रिंक, क्योंकि दारू पीन आप पधारो और पछे मूं वीडियो बनाई दूं और पछे कई गलत परिवार में देखो अटी उटी मनक देखे, हव नी लागे, वणी हिसाब कई पहला ही मूं कही दूं, दारू पीन कोई मत पधारजो। और दारू पीधा करे भले पधारो तो भोजन करजो, बाकी वीडियो री उम्मीद करीने आप बिल्कुल मत पधारजो। एक साटो भी ले लीधो तो वीडियो री बिल्कुल उम्मीद मत करजो, ठीक है हुकम? जय माताजी री। और या हमारी होटल है, या वाली, आप हमेशा पधारोगा, यो वीडियो ऊपरे ऊपरे पिन करीन मिलेगा अणी आईडी माते, एनी टाइम पधारो आप। और अधिकतर कई वीडियो री उम्मीद नी पधारो तो बढ़िया से, क्योंकि मूं खुद भी यार थाकी गयो हूँ। और हकीकत में तो कहूँ मूं कई अबे पहला 5-7 दिन हापड़तो, अबे कई मने रेगुलर हापड़नो पड़ रो अणी चक्कर में, अणा वीडियो रे चक्कर में। जो कई पहला री जिंदगी बढ़िया वी मारी, हापड़ी हापड़ी थाकी गयो मूं रोज।